महाराज। वज्र शिवा, मैं जैसा कहा तो वैसा ही कर दिया। जितना इसका बिस्तर पे फटिया उटिया रजाई गद्दा था सब दे दिए। जब ये मरेगी तो अपना बिस्तर साथे लेके जाएगी। सिलाई लाओ। सलाह महाराज। चंपा से पूछो, अभी वक्त है, ये मुझे भाग जाता मानती है या नहीं? तो पूछ ले। चंपा, अभी वक्त है, जान प्यारी है तो मुझे भाग जाता कह दे, नहीं तो मैं जला के राख कर दूंगा। देखता हूं वो हराम ज्यादा इंद्र तुम्हारी प्राणों की रक्षा कैसे करते हैं। पिताजी, इस चीते पर मैं जल करके राख हो जाऊंगी, संसार से चली जाऊंगी, लेकिन आपको मैं कदाप नहीं भाग विधाता मान। कहे छन बड़का बाबू, हमरा जो एहनो बाबू रहती है और फट्टा फट्टा 3 गोली मार। बाप जी कसा दिया है। किसको कहा? तोरे करिया हम। कुछ बोलने का प्रयास किया तो मैं भी जान से मार दूंगा। हमरा नहीं मारिए, आइ लगे 1 दर्जन बच्चा छे बाबू। लगा दो यार। हम्मे लगा दो। हम्मे याग नहीं लगेबो। क्या? हमरा कर्ता बनल पड़ते। बड़का बाबू कर्ता के 9 दिना निमक नहीं दे छे खाए। हम्मे सुख के टीटी भेजबे। आइ लगा याग तो लगबा अपना हाथ से मार। किसका करता? ओ बाबू। कैसा करता? हाँ बाबू, लगा। मारे छी लवारी सिलहा उसका कोई ठिकाना नहीं है दुनिया से। उसी प्रकार से आज चंपा लवारिस है, अनाथ है, इसका कोई नहीं है संसार में। तो हमरा कर्ता बने भो। लगा। हम धोती नहीं पिनबो। मैं कहा सराय पारे कोई करता तो नहीं बने। लगबै छियै। अरे महाराज, आग तो लगा देबो, एकरो श्राद्ध के करते? तुम्हारा बाप। तो केस कटैयो। कोई केस कुछ कुछ नहीं कटेगा। बाबू लहराइए दे। पहले बड़का झटकी कटे दे तब। लगाओ। बैठ गेल। यहो रम ये हो तान चियै राम कागज के पुरी हो कागज पुरी हो जय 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 सर। मैं तुम्हें कहा सराय पालने के लिए सब दर के भोत तब ने। हाँ पहले आग लगाओ। लगा दो आग पहले। रुका ने 12 में छिया पकड़ दो। सलाई बार के में मुक्त फेंकते हो। तोरा न फेंकलिए। लगाओ। हवा बुता जा रहे। बोले शंकर भगवान की। भूत भूत भाग लगे। हाँ भगवान, मेरे पिताजी ब्रह्म कंडाल हो गए हैं। मेरे शरीर में आग लगा करके जलाने के लिए चाह। हानि तो हो के रहे, अनहोनी न हो। जाग रखे सैया, मार सके ना के। हेलो हेलो, एक अब सूचना है, घर में से आपको फिर 3 साल भोज मिलेगा, पहले कर्ता बनने वाला धोती पहुंचाइए। केहू ना बिगाड़ी जी, जय हो। केहू ना बिगाड़ी जी, राम ना बिगड़ी जेकर। केहू ना बिगाड़ी जी, केहू ना बिगाड़ी जी, राम ना बिगड़ी जेकर। केहू ना बिगाड़ी, राम ना बिगड़ी, केहू ना बिगाड़ी, राम ना बिगड़ी। सभा में देखा द्रौपदी पुकारी जी, द्रौपदी पुकारी जी। है चार तीर, है चार तीर तू संसार यहाँ ना बिगड़ है, केहू ना बिगाड़ी, रहा ना बिगड़ है, केहू ना बिगाड़ी, रहा ना बिगड़ है। राम ना बिगड़ है जेकर केहू ना बिगाड़ी राम ना बिगड़ी है जेकर केहू ना बिगाड़ी राम ना बिगड़ी है जेकर। केहू ना बिगाड़ी केहू ना बिगाड़ी राम ना बिगड़ी है जेकर केहू ना बिगाड़ी राम ना बिगड़ी है जेकर केहू ना बिगाड़ी राम ना बिगड़ी है जेकर केहू ना बिगाड़ी। जल में से जी महाराज। अब मैं रास्ता कथा समाप्त हो गई। अबे तोरा कलेजा ऊंचा भलो ना। चंपा जल के राख हो गई। जल में से जी नीच कर्मों का नीच व्यवहार होता है। बहुत बढ़िया कर्म करना है। अपने अपने कर्तव्य का अत्याचार होता है। ये कोई अन्याय नहीं निया है चंपा के वास्ते। ये उपाय नहीं, उपाय है मेरे पास। अब कौन उपाय छो? चलो चंपा को देखें। ए, उ तो जेल कर खोजा मार मार जल लिए हमने अपना होश। चलो पर राख को भी कभी कम देख लूंगा। और राख के देखबो तोरा आत्मा में शांति भए जेतौ। चला न देखिए। चलो। अरे यदुदीना देख पई भी महाराज यह जगह चले न रही है के साला के तिल्ली एको गो राखो नहीं छे। आब मरी गेलौ। आ तो जे छै अब 3 साँझ भोज के तैयारी कर। किसका? चंपा के। भोज क्यों करूंगा? भोज करबो तब ने आत्मा में शांति मिलत। पिताजी, पानी के बगैर मुझे आत्मा बिलट रहा है पिताजी। आ बाबू, भूत भूत भागन हो। मकइये मकई, मकइये मकई। चल में से। हाँ? चंपा की आत्मा पानी के लिए तरस रही है। ई आत्मा बोले छै? हाँ। भूत छियै हो। तो ई अपनो मरबो, हमरो मरबेबो। मैं भय से, मैं डर से सन्मुख कोई नहीं आएगा। ए, तो शंकर भगवान। अरे, मेरे सामने शंकर भगवान क्या है? मैं उनके बदल पाकर शंकर भगवान बन गया है। हाँ, सब आदमी अब तोरे तोरे पर जल ढारते। तो ठंडा में नहीं हो। हे।